सात पहाड़ा कुँड़ुख़ विद्यालय, पलमी, सिमड़ा, भंडरा, लोहरदगा की धरती नू स्कूल नू दौले से इन्ना झंडा गड़ी, दौले से पूजा, एड़पा पूजा और स्कूल की प्रांगण नू अक्कुन झंडा गड़ी मनो। इन्ने दिखाओ हमके। झंडा गड़ी मनो। तो ई झंडा गड़ी नंजका के बाद नू स्कूल नू बहुत ही अच्छा से संचालित मनो। एंगा माध्यम से जितना भी स्कूल नू पूजा प्रार्थना से लेकर झंडा गड़ी मंजकी रई, बहुत ही दव मंजकी रई। एड़पा एड़पा काला काला और चाला चाला काला काला और इन्ना एन स्कूल नू हूँ काला काला तेंगना गे नलख नलख रअदन कि इन्ना नम्है ख़द्द ख़र्रारिन स्वयं गही धर्म नू आस्था और विश्वास नन्ना चाहिए। इन्ना नम्है बहुत सारे स्कूल चलरआ लगी रई, लेकिन आज नाम व्यवस्थित तरीका से बोलना चलबा, व्यवस्थित तरीका से मान मनी। अदिन इन्ना ठीक नना गे, अच्छा नना गे, एम इन्ना सारना एड़पा गही अगुवाई नू दौले से पूजा नंजकम एड़पा नू और अक्कुन एम चाली नू जो स्कूल गही प्रांगण रई, ई प्रांगण नू अक्कुन झंडा गाड़ी नना गे चिकर रअदम। ख़द्दर छोटे छोटे रअनर, तो इन्ना ई स्कूलन संचालित नना गे संजय उराँव आसिन बओन नीन प्रधान अध्यापक हिकदय। हाँ। तो स्कूलन एकासे एकासे संचालित नना लगदय और एवंदा चलरआ लगी रई, या नीन एन्देर संदेश चिआ बेद्दन तेंगा। एम 2016 ती एम स्टार्ट नंजकम इया, अन्ने सतपड़हा कुँड़ुख़ स्कूल गही नामे तरा एम। इया बहुत एमा गे दुख तकलीफ बरचा। इन्ना तकलीफ गही माध्यम तरा एम आगे पोल्ला बढ़रआ लगदम। से ले इन्ना एम झंडा गाड़ी गे उजगार ननादम। इन्ना एमा गे लग्गा लगी कि इन्ना दव लेखा लग्गा लगी, बहुत दुख तकलीफ कभी भी लग्गा लगी एमा गे, कभी प्रकृति की क्षतिग्रस्त भी मना कालिया। अइया में एमा गे साथ ने मा चिआ लियर, और एकाजे तो एरा गे मा बरआ लियर। इन्ना होले एमा गे लग्गा लगी कि कुछ इन्ना ई झंडा गाड़ी ननालदम तो दव लेखा लग्गा लगी इन्ना। और आगे तो आगे एकदम अच्छा मन्ना चाहिए। एन्ने लेखा बबस ती आशीर्वाद एम ओदम एम, होना चाहिए। तो नाम ई बग्गे बग्गे आदिवासी कुँड़ुख़ भइयोत रअदत, लेकिन साथ मा चलरअदत, संगे मा चलरअदत और सपोर्ट मदद मा नन्दत। एन जैन धर्म गही उदाहरण होदन, आर तीन चार चीज रई अदिन बहुत ज्यादा इम्पोर्टेंस या महत्व चिअनर। पहला रई कि are education, पच्चना गुट्ठी पढ़नर, पढ़ते रअनर। और दूसरा रई आर पैसा कौड़िन बहुत ही ज्यादा अहमियत चिअनर। और तीसरा रई कि अपन समाज ता आलारिन मइय्याँ परदआ गे बहुत ज्यादा सपोर्ट नन्नर। नम्है मइय्याँ ई गुण मल्ला, ई गुणन इन्ना एत्ताना रई। पढ़ाई दव दव नन्ना रई और ख़द्द ख़र्रन सिखबाना रई। पढ़ाई के साथ साथ नू प्रार्थना, पूजा नन्ना गे बचपन से सिखबाना रई, ताकि ख़द्दर पढ़ोर लिखोर समझदार मनोर और ईद एंग्है समाज हिको अख़ोर, ईद एंग्है आयो हिके, ईद एंग्है बाबस हिकदस, ईद एंग्है परिवार हिके, ईदी संस्कार स्कूली ज्ञान ती मल ख़क्खरी, धार्मिक ज्ञान नम्है जो पाड़ा व्यवस्था रई अदी गही तहत ख़क्खरी। तो ई स्कूल हूँ बढ़रओ, जरूर बढ़रओ। डहू टोली जो रई सिसई असन, आ स्कूल नू मात्र 12-13 जन पढ़आ लियर। जब एंग्है पूजा मंजा तो ओन साल के अंदर अंदर अक्कुन 400 ती बग्गे ख़द्दर रअनर। अइय्या हूँ बहुत अच्छा आशीर्वाद ख़क्खरा। भितरे झंडा गड़रकी रई और बहरी हूँ चाले नू गड़रकी रई। और इसन भी इन्ना एन्नेम मना लगी रई। तो दग होरमम अक्कुन मिलरार की एम प्रार्थना नना काल करदम, ईर गही एड़पा नू, ईर गही परिवार नू, ख़द्द ख़र्रर गही परिवार नू, और ईर गही स्कूल गही प्रांगण गही कोना कोना नू, हर कोना नू धर्मेस गही आशीर्वाद मन्ना चाहिए और स्कूल गुनी, चार गुनी, 1000 गुनी उन्नति और तरक्की तरा आगे परदो। अन्ने एम होरमम प्रार्थना नन्दम, अर्जी नन्दम धर्मेस ती और चाला आयोस ती के लिए। दग जय चाला आयो। जय चाला आयो। हे चाला आयो, बरा चाला आयो। हे चाला आयो, बरा चाला आयो। हे चाला आयो। धरती ती स्कूल दव मना गे आशीर्वाद नेदम। जय धरती आयो। गोड़ लगा धरती आयो नॉर्मल। जय धरती आयो। हे सत धर्मे, दोनों ख़ेक्खन, दसों उंगली जोड़ार की प्रार्थना लकरदम। संजय उराँव, लक्ष्मी उराँव, ईर गही मिशन पूरा ननके और आदिवासी समाज गही एजुकेशन क्षेत्र नू, पढ़ाई क्षेत्र नू महान काम नना गे शक्ति सवंग और आशीर्वाद चिके। जय धर्मे। तो अक्कुन एम स्कूल गही प्रांगण नू प्रार्थना मंजा, तो झंडा गाड़िन ती पहले धरती आयो गही पूजा मनी, अदिक बाद नू झंडा गाड़ी मनी। तो नीन तेंगा साहेब निंग्है इन्ना माने स्कूल नू झंडा गाड़ी मना लगी रई, तो नीन एन्देर बआ चाहदय, कुछ संदेश तेंगा। एन बआ चाहदन कि ई स्कूल आगे बढ़रआ है, दव लेखा और संख्या नू आगे बढ़रआ है और ख़द्दर एका इसमें हॉस्टल नू रअना, ठीक ठाक दव लेखा रअना चाहिए। दुख तकलीफ स्वस्थ रहना चाहिए, है ना? बढ़िया से रहना चाहिए। और एजुकेशन के मामले में टॉप मनना चाहिए, है ना? अच्छा ही कहना चाहिए, है ना? तो निंग्है मोबाइल नंबर तेंगा ताकि जरूरत पड़रो संपर्क ननके, अपन अपन ख़द्द ख़र्रारिन एडमिशन गुट्ठी नन्ता के, और नम्है स्कूल, नम्है आलारिन, नम्है समाजन, नम्है ख़ोंड़हा, नम्है संस्कृतिन नाम बढ़बओत, तबिम नाम मजबूत बनोत। तो निंग्है मोबाइल नंबर तेंगा। एंग्है मोबाइल नंबर, एंग्है नामे संजय उराँव हिके। हाँ। और एंग्है पद्दा पालमी हिके, पोस्ट सेमरा और पंचायत घाटोपुर हिके, थाना भंडरा हिके, जिला लोहरदगा हिके। एन 2016 ती कुँड़ुख़ भाषा नू एमने तंगआ भाखन, तंगआ कत्थन अख़आ गे एम ओरे नंजकम, लेकिन एम सफल पोल्ला मनालकम। लेकिन इन्ना एम बड़ी ज्यादा ती ज्यादा मेहनत नन्ते रअदम अक्कुन गूटी, इन्ना गूटी मेहनत नन्ते रअदम, आ मेहनत कभी पीछे मा हटदम। और ये तो जोरदार ती जोरदार मेहनत नन्ते रओ। और यह मोबाइल नंबर रई, 620151611709। ईद इसके नंबर है को संपर्क ननके, और इतरा मला, इतरा मला, दोनों खुला दे। तो एंग्है नंबर हूँ चिअलदन, एंग्है नंबर नोट ननके, अगर जरूरत पड़े तो एंग्है संपर्क ननके चिके, एंग्है नंबर है 7024421974, एंग्है नंबर है को, है ना? अक्कुन एम सारना एड़पा गही अगुवाई नू धरती पूजा नना करदम। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। ओ हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। और जोर से बोलो। हे चाला आयो। हे चाला आयो। और जोर से। हे चाला आयो। शक्ति झंडा इजता लगदम। शक्ति झंडा ती एमा गे आशीर्वाद चिके। शक्ति झंडन इजता लगदम। चाली नू सात पड़हा स्कूल गही चाली नू धरमे। झंडा इजता लगदम। आशीर्वाद चिके। जय चाला आयो, जय चाला आयो। एम्है झंडा नू बरय चाला आयो। आशीर्वाद चिअय। स्कूल नू दौले से आशीर्वाद चिअय। चल बरचा चाले बरचा नम्है स्कूल नू सरना झंडा। चल बरचा चाले बरचा एम्है स्कूल नू सरना झंडा। चाला आयो गही सेवा पूजा ननोम। पढ़ोम लिखोम सफल ननके। जय चाला। तो ईस लेखा ई ख़द्दर हॉस्टल नू रअनर, ई होरमा ख़द्दर, ई हॉस्टल ख़द्दर एकासे अक्कुन झंडा गाड़ी नू शामिल मंजर और अक्कुन एकासे भजन पाड़ोर अदिन एन्ने एदना गही चिहुट ननोन। जय धर्मे। चाला टोंकन ती चाला आयो।